जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज हे हरेली तिहार और हरेली तिहार के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे, शुभकामना हे। और आप मन हा हरेली तिहार ला कैसे मनाहो, कमेंट में बताहू। और हमर तरफ तो हरेली तिहार के दिन बहुत बारिश होथे संगवारी हो, लेकिन अभी अच्छा खासा धूप निकल गे, मस्त लगत मौसम हा। बहुत दिन बाद, कम से कम 15 दिन बाद ये साइड धूप निकले हे और कंटिन्यू इतना बारिश होत रहिस हे। तो अभी हे दोपहर के 3 बजे हे, तो सुबह ही सुबह पति देव आज ऑफिस चले गे रहिस हे, तो कोई कुछ खवैया नहीं रहिस हे संगवारी, तो मैं सुबह कुछ रोटी नहीं बना पाए रहे हूँ। तो पति देव अभी आइस हे ऑफिस ले जी। श्रुति, और श्रुति यहाँ पर अभी गिर गे जोर से, तो रोत हे, तो ओकर पापा मनात ओला, है ना श्रुति बेटी? हेलो कर दे, हेलो कर दे। और हरेली तिहार के बधाई दे दे, चलो। हेलो, बधाई दे दो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। थोड़ा घूमो जा रहे हैं, बोले कि नहीं ले जाएंगे। ये बना, अभी मैं तो नहीं जा पात हूँ, तो ये अभी ऑफिस से आइस हे तो बोलथे कि लइका मन ला थोड़ा से घुमा के ले आत हूँ करके। तो स्कूल तरफ बहुत सारा आज के दिन हमर यहाँ कार्यक्रम होथे हमर गाँव में, तो वही कुछ प्रतियोगिता होवत हे बोलथे पति देव हा। हाँ, होवत ना। और ये दे त लइका मन जिद करत, गेड़ी वगैरह कुछ कुछ देखाहूँ करके ले जाहूँ करके लेगत हे। मोला भी चल बोलत रहिस हे, अभी अच्छा खासा धूप निकले था, त मैं बोलत हूँ कि मैं नहीं जाऊँ ऐसे करके मैं हा, तो यही मोला ले जा घुमा के ला ले करके। लइका मन भी बहुत बोरिया जाथे ना, और एकर कारण तो ये दे अभी मैं बोलत हूँ कि जाओ मोला घुमा के ला, तब तक मैं भजिया बना के रखत हूँ करके। तो ये दे अभी आही त बनाहूँ भजिया करके, मैं नहीं बना रहे हूँ। तो ये दे एकरे बर बेसन ला मैं हा ये दे घोल के रखत हूँ संगवारी हो। तो तुमन आधा घंटा में आ जाहू जी। और देखो संगवारी हो, मैं आज ना हरा कलर के साड़ी पहने हूँ। मैं वैसे हर साल हरेली के दिन हरा कलर के ही साड़ी पहनथों, और हरा कलर के ये दे सावन में चूड़ी पहनथे ना, तो ये दे मैं हरा कलर की चूड़ी भी पहने हावों। तो वैसे तो हाँ, 2 हफ्ता निकल गे कब से पहनइया रहे हूँ चूड़ी ला, लेकिन काय कोई कभी कभी सूट वगैरह पहनबे ना तो उतना दिमाग से निकल जाथे। अब घरे में रहिबे तो फिर इतना ज़्यादा याद नहीं आए, लेकिन जब साड़ी पहनबे ना तो एकदम फट ले याद आथे कि चूड़ी त हरा कलर के पहनना चाहिए सावन में करके, तो फिर जल्दी से पहने हूँ। और पहली वाला चूड़ी भी थोड़ा सा हरा कलर के रहिस कंगन हा, तो उतना इफेक्ट नहीं पड़त रहिस। और ये देखो लइका मन ये दे, ए कहाँ जा रहे हो बच्चा पार्टी हो, कहाँ जा रहे हो? कहाँ जा रहे हो बेटा? हरेली तिहार मनाने। घूमने जा रहे हैं। तुम लोग अच्छे हो, तुम लोग का तो है नहीं, तुम लोग जाओ, मैं भजिया बना के रखूंगी, है नहीं? और श्रुति मेरी बेटी गिर गई ना बिट्टू, जाने के एक्साइटमेंट में। तो चलो संगवारी हो, फिर एमन के आत ले मैं एकर मन के लिए खाना पीना बना के रखत हूँ, अच्छा अच्छा खाना नाश्ता। ये मन जात हे ना, तो चलो ये मन ला मैं छोड़ के आवत हूँ। संगवारी, मैं अपन हरेली के लाइव वीडियो बनाए हूँ, जेला आप मन ह लाइव सेक्शन में जाके देख सकथो। और मैं ह पहली बार लाइव वीडियो बनाए हूँ संगवारी हो। हो, देखो ये रे भजिया। कैसा लग रहा है जी? कैसा लग रहा है बेटा? एक नंबर। जब भी पति देव पूछथों ना तो लइका मन ऊपर थमा देथे, है ना? खुद डरथस का जी बताए बर? रियलिटी बता कैसा है? अब सुन नहीं पावे, तो नहीं बताऊंगा बेटा। रियलिटी बता के। श्रुति बताई कैसा है बिट्टू, भजिया कैसा लग रहा है? मस्त। और कृष्ण बताएगा कैसा लग रहा है? बेकार है तो मत खा, वापस दे दे। तो देखो सॉस के साथ मैं टमाटर चटनी पीसने वाला रहे हूँ जी, लेकिन तुहर मन के इंतजार है, इतना भूख बढ़ गे रहिस हे, जल्दी लाओ जल्दी लाओ करके। खा ना जी, का हो गे? खा ना, काबर नहीं खात हस? हो गया, पेट भर के नहीं खाओ। वाह, खा ना, ज्यादा कन तो नहीं खास का। मैं तो जानता हूँ जी अच्छा से, कुछ तो बात है। अब वो समोसा खा के आए भी घूम रहे हैं। हाँ, हो सकथे, ये बात हो सकथे सही में। बता काबर नहीं खात हस, बता। ते अतनी भजिया में हितास नहीं जैसा। तो बस चावल खा के मत बनाबे। ए, देखे कृष्ण। बस सुबह खा हो चावल, अभी खाए के मन मत। मैं सोचतेच रहे हूँ, दाल में कुछ न कुछ काला है। ये बिना मतलब कि कुछ कारण से भजिया ल अतना कन खा के कैसे जी, यानी कि हमर छत्तीसगढ़ के आदमी मन इसने होथे संगवारी हो। देख लो, कतनो कोटकोट ले से एक स्पेशल खवा ले, लेकिन अंत में भातेच पे आके रुकथे। कोटकोट ले नहीं खाओ भाई, थोड़ा सा खाओ। मैं कभी कोटकोट ले नहीं खाओ। लेकिन बिना चावल खाए संतुष्टि नहीं मिले। कोटकोट ले नहीं खा सकते, पेट ऐसे। वही कहा हम। तो मैं तो आदत ला जानथों जी कि ते बिना भात खाए भला मोला तकलीफ होही करके नहीं बोलबे, लेकिन ते बिना भात खाए ते हर रही नहीं सकस। ओकर सेती मैं तोर बोले से पहली चावल रख डरे हूँ गैस में। अरे रे, हमन नांदगांव में कहाँ पर होत जी? Stadium auditorium. Stadium auditorium के पास होथे प्रदीप मिश्रा जी के। त संगवारी हो, श्री प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण कथा हा पहली तो बिलासपुर में होने वाला रहिस हे, लेकिन बारिश के चलते हुए वहाँ से कैंसिल हो गए संगवारी हो। त राजनांदगांव में एक बड़े से इंडोर हॉल हे संगवारी हो, ओकर कारण यहाँ ऑफर होइस हे। यहाँ पर लिमिटेड सीट हे संगवारी हो, ओकर यहाँ पर ओपन एंट्री नहीं हे, लिमिटेड ही संख्या में सीट हे, ओकर कारण यहाँ पास सुविधा हे। त यहाँ पर श्री प्रदीप मिश्रा जी हा हमर लखोली वाले पुराना घर के पास से गुजरत हे संगवारी हो। आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलथों एक नए वीडियो के साथ। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।